नीमन पे गई बो तो एक नंबर विचार दे प्यार दे ना तक्षण से मन पड़ी वही सोदार तू हमारा बड़ बड़ा भाई बड़ बड़ा टूटम ना तेरा सामने झुक जाए छोट बड़ के सामने झुकेला टूटम ना झुक जाए और ज्यादा ने करबत जे नहीं से मन पड़ी वही तो झुक लेकिन ध्यान दे भाई ध्यान दे के चाहिए नया देख के ही नहीं बुझे के चाहिए केकरा में कुछ हल ही नहीं एक्चुअली कहानी प्रभाव दे एने देखिए राम सीता के नजर में नजर मिल रहल बा नजर से नजर मिला नैना चार हुआ दिल से दिल मिला दिलदार हुआ दिलदार हुआ तो बुझिए कि राम और सीता के बीच में प्यार हम इनकर बात के कटनी नु रात भर में देखो तनी तो हमर बात के कएगो काटत इनका लोग पावरे नहीं थे हम जान चावल जब बनेला चाहे 1 क्विंटल बनो चाहे 1 किलो बनो ओ में से एक भात लेके तोल जाला तो पता चलला कि पूरा भात सीझल तारा हम हेकनिया को में पकड़ ले कि तना ले बाहर 7 गो सहेली गई रही सीता जी के साथ में पूजा करे खातिर जेमे से भाई हमारा मने के एगो चंचला सतिर रीना चंचला ना रहे ना ओकर नाम रहे चारुशीला लोग ओकरा के चंचला काहे कहत रहे काहे हमनियो के गांव घर में बेटी बहन होली कोनो शांति होली या कोनो खूब कूदे वाला फलाने वाला हो तो सखी जो रहली तनी ढेर उछलत रहली त लोग कहत रहे कि चंचल बार लेकिन ओकर नाम है चारुशीला काहे कभी एक आदमी के दूगो नाम होखेला महाराज हां आ 7 गो सहेली रहे नाम जान दरता बा नमवा अच्छा एक बाद इंटरव्यू में हमारे भाई बताते हैं चलिए बाबू दिल से दिल मिल गई बा नजर से नजर मिल सीता जी है यहाँ का दोबारा गिरजा माई के मंदिर में सीता जी पूजा करे जाकारी करे जाई ना बीच में गे सीतवा गिरजा माई से वरदान मांगा कर गिरजा माई हम आज फुलवारी में तू बोल लइका देखले बानी जेमे से सवरता हमरा मन में बस रहल बा उहे राम ऐसन हमरा बर चाहे सीता जी कहली बबुआ रे तनी बर जावे बाबू हमनी के गांव घर में छठ पूजा होला माई बहिन लोग हमारे गावे लय बला बाबू ये सीता हाथ जोड़ा गिरजा माई कि गांव के अधिकारी हमरो परका भैया हो ए भैया पौरा हवा भैया हो अर्जुन सहनी परिवार केवट परिवार जाकर कहल गइल बा केवट वंश से सदाउ दियारा नित्य धर्म से उतरे पारा बहुत बड़ा पुरस्कार भेल हो इहे इहे के सहारा से गिरजा माई के मंदिर में जाके सीता जी कने किए माई बर के अधिकारी अरे हमरो गिरजा मैया हो ए माई हो गिरजा मैया है ए माई मनवा लाला लगाई असरधा पूरा देखो ये छठ के गीत है आज शुरू कहीं तो बुझाता कि आज छठ गीत बाजे छठ शुरू हो गई म्यूजिक लागल
हमार दिल के घर पर हमार कलेजा के फेफड़ हमारा भाई के ओर पे बहुत पुरस्कार मिलल। भगवान से प्रार्थना बा सीता जी पूजा करता भगवान के पूजा में जे लोग 150 रुपया दे के शोभा बढ़ावेला भगवान उनका घर के शोभा बढ़ावेला। अब ई मत बुझे में रहुआ सब जब पैसा मांगता ई गुरमिया गांव में देखे के बाद आज कि भगवान के लोग प्रेम करता। पहला नंबर में हमारे भाई खड़ा हो गए पूजा करे खातिर जी। अब देखिए वरदान मांगत तारी कभी कि माई गिर जा हम तरह से यह वरदान मांगत तारी कि पति श्री राम भी हो देवर लक्ष्मण पति श्री राम भी हो देवर लक्ष्मण गिरजा माई हमारा पति राम ऐसा मिले के चाहिए देवर लक्ष्मण जैसे मिले के चाहिए। राजेश भाई का पुरस्कार बा ए माई कौशल्या जैसन भी हो हमारा साथ